हेलो, आई एम डॉक्टर इब्रार। होप यू ऑल विल बी फाइन। आज मैं आपको मलेरिया बुखार की वजूहात, इसकी अलामात, तशख़ीस, इलाज और हिफाजती तदाबीर के साथ साथ चंद अहम सवालात के जवाबात बताऊंगा। मलेरिया बुखार एक ख़ास किस्म के पैरासाइट से होता है जिसे प्लाज्मोडियम कहते हैं। इस पैरासाइट की 5 इकसाम हैं जिनमें शामिल हैं प्लाज्मोडियम ओवेल, प्लाज्मोडियम विवेक्स, प्लाज्मोडियम मलेरी, प्लाज्मोडियम फाल्सीपैरम और प्लाज्मोडियम नलसाई। प्लाज्मोडियम फाल्सीपैरम इनमें सबसे ज़्यादा ख़तरनाक है, जो इन्फेक्शन के चंद ही घंटों में मौत का बायस बन सकता है। पाकिस्तान में मलेरिया ज़्यादातर सीजनल है, इसलिए इसके ख़िलाफ़ क़ुव्वत मुदाफ़अत अभी इतनी अच्छी नहीं है। मलेरिया बुखार से जिन लोगों के ज़्यादातर मुतासर होने का ख़दशा है, इनमें शामिल हैं बड़ी उम्र के बच्चे, हामला ख़वातीन, कमज़ोर क़ुव्वत मुदाफ़अत के हामिल लोग जैसा कि एड्स से मुतासरा लोग और मुतासरा इलाकों का सफ़र करने वाले लोग। मलेरिया बुखार का फैलाव एक ख़ास किस्म के मादा मच्छर के काटने से होता है। इस मादा मच्छर को एनोफिलीज़ कहते हैं। ये मादा मच्छर अमूमी तौर पर शाम या रात के वक्त इंसानों को काटती है, जिससे वो प्लाज्मोडियम पैरासाइट को इंसानों में मुंतकिल कर देती है, जिससे बाद में मलेरिया बुखार हो जाता है। प्लाज्मोडियम पैरासाइट से मलेरिया बुखार होने का तरीक़ाकार। जब मादा मच्छर एनोफिलीज़ किसी इंसान को काटती है तो वो इंसान के जिस्म में मीरोज़ोइट्स दाखिल कर देती है। ये इंसानी खून में जाकर बुखार होने का बायस बनते हैं। इस अमल में खून के सुर्ख खलिए काफ़ी तादाद में टूट जाते हैं, जिससे इंसानी जिस्म में खून की कमी हो जाती है, जिसे एनीमिया कहते हैं। इसके अलावा ये जरकान का बायस भी बनते हैं। जिगर और तिली का साइज़ बढ़ जाता है। प्लाज्मोडियम फाल्सीपैरम नए और पुराने दोनों इकसाम के खून के सुर्ख खलियों को तोड़ता है, जिससे आपस में चिपकने वाले खून के सुर्ख खलिए बन जाते हैं, जो छोटे छोटे लोथड़े बनाते हैं, जो खून के बहाव में रुकावट का बायस बनते हैं। मलेरिया बुखार की अलामात में शामिल हैं नंबर 1 सर्दी और कपकपी के साथ बुखार, नंबर 2 जिगर और तिली के साइज़ का बढ़ जाना, नंबर 3 जिस्म में खून की कमी होना। मलेरिया में बुखार का इन्हिसार पैरासाइट से मुतासर करने वाली किस्म पर होता है। प्लाज्मोडियम मलेरी में बुखार 72 घंटों के वक्फे के बाद होता है और प्लाज्मोडियम ओवेल, फाल्सीपैरम और विवेक्स में बुखार 48 घंटों के वक्फे के बाद होता है, जबकि प्लाज्मोडियम नलसाई में बुखार 24 घंटों के वक्फे के बाद आता है। मलेरिया में बुखार का पैटर्न साइक्लिक होता है, यानी कि बुखार मुसलसल नहीं होता बल्कि वक्फे वक्फे से होता है। मलेरिया में बुखार बढ़ता जाता है और अगले दिन कम हो जाता है, जबकि टाइफाइड में बुखार मुसलसल बढ़ता जाता है स्टेप बाय स्टेप, और इस बुखार का ग्राफ भी स्टेप वाइज पैटर्न तर्ज का होता है। मज़ीद तफसीलात के लिए मेरी टाइफाइड बुखार की वीडियो नीचे लिंक में देख सकते हैं। कॉम्प्लिकेटेड मलेरिया यानी पेचीदा मलेरिया प्लाज्मोडियम फाल्सीपैरम से होता है, जो सेरिब्रल मलेरिया यानी दिमाग का मलेरिया, एक्यूट रेस्पिरेटरी डिस्ट्रेस सिंड्रोम यानी सांस लेने में दिक्कत की बीमारी और एक्यूट रेनल फेलियर यानी अचानक से गुर्दे फेल होने का बायस बनता है। मलेरिया बुखार की लेबॉर्ट्री तशख़ीस के लिए ये 2 टेस्ट किए जाते हैं। नंबर 1 माइक्रोस्कोपी, जिसमें प्लाज्मोडियम पैरासाइट्स को माइक्रोस्कोप में देखा जाता है। नंबर 2 एंटीजन टेस्टिंग, जिसमें एंटीजन की बुनियाद पर मलेरिया बुखार की तस्दीक की जाती है। मलेरिया बुखार के इलाज का तरीका। जिस शख्स में मलेरिया बुखार का खदशा हो, इसके लेबॉर्ट्री टेस्ट के लिए नमूना लेने के बाद ऐसे शख्स को क्लोरोक्विन और सिंगल डोज प्राइमाक्विन के साथ इलाज शुरू कर दिया जाता है। इसके बाद लेबॉर्ट्री रिपोर्ट्स का इंतज़ार करना चाहिए। लेबॉर्ट्री रिपोर्ट्स आने के बाद 3 मुमकिनात हो सकती हैं। नंबर 1 प्लाज्मोडियम विवेक्स पॉजिटिव रिपोर्ट। प्लाज्मोडियम विवेक्स क्लोरोक्विन सेंसिटिव है, इसलिए इसके इलाज के लिए क्लोरोक्विन 3 दिन के लिए और प्रामाक्विन 14 दिन के लिए दी जाती है। नंबर 2 प्लाज्मोडियम फाल्सीपैरम पॉजिटिव रिपोर्ट। प्लाज्मोडियम फाल्सीपैरम क्लोरोक्विन रेजिस्टेंट होता है, यानी फाल्सीपैरम पैरासाइट क्लोरोक्विन के खिलाफ मज़ामत रखता है। इस सूरत हाल में ACT रिकमेंड की जाती है, यानी आर्टिसोनेट कंबाइन थेरेपी, जिसके लिए आर्टिसोनेट और सिंगल डोज सल्फाडॉक्सन पायरिमिथामिन दी जाती है। नंबर 3 मिक्स टाइप रिपोर्ट। इस सूरत हाल में भी ACT रिकमेंड की जाती है। पेचीदा मलेरिया का इलाज। पेचीदा मलेरिया जैसा कि दिमाग का मलेरिया का इलाज इंट्रावेनस रूट से तरजीह बुनियादों पर किया जाता है। इसके लिए इंट्रावेनस आर्टिसोनेट बेहतरीन चॉइस है। जब मरीज़ स्टेबल हालत में आ जाता है तो इसके बाद ओरल ACT थेरेपी दी जाती है। अगर आर्टिसोनेट मौजूद ना हो तो फिर इंट्रावेनस कोनीन इस्तेमाल की जा सकती है। पेचीदा मलेरिया की सूरत में आर्टिसोनेट प्लस मैफ्लोक्विन थेरेपी हरगज़ इस्तेमाल ना करें, क्योंकि मैफ्लोक्विन न्यूरोटॉक्सिक ड्रग है। मलेरिया बुखार से बचाव के तरीके।
ملیریا بخار سے بچاؤ کے لیے یہ 3 طریقے ہیں۔ نمبر 1، ہیومن ویکٹر کانٹیکٹ سے بچاؤ، یعنی ایسے طریقے استعمال کیے جائیں جن سے مادہ اینوفیلز مچھر اور انسان کے ملنے کے چانسز کم ہو جائیں۔ ان میں یہ 3 طریقے شامل ہیں۔ نمبر 1، رات کو سوتے وقت ایسے نیٹ استعمال کریں جو آپ کو مچھروں سے محفوظ نیند مہیا کریں۔ نمبر 2، ایسے کپڑے استعمال کریں جو جسم کے زیادہ سے زیادہ حصوں کو ڈھانپ سکیں، جیسا کہ فل سلیو شرٹس۔ نمبر 3، مچھروں سے بچاؤ کا لوشن استعمال کریں۔ نمبر 2، مچھروں کی تعداد کو بڑھنے سے روکنا۔ اس مقصد کے لیے مچھروں کی افزائش نسل کی جگہوں کو ختم کرنا چاہیے، جیسا کہ کھڑا پانی، جوہڑ، گندگی کے ڈھیر اور پرانے ٹائر وغیرہ۔ اس کے علاوہ مچھر کش ادویات کے سپرے سے بھی مچھروں کی تعداد کو کم کیا جا سکتا ہے۔ نمبر 3 ہے پلازموڈیم پیراسائٹ کی آبادی کو کنٹرول کرنا۔ اس مقصد کے لیے ایسا صحت کا نظام ہو جس سے مرض کی ابتدا ہی میں ملیریا کے پیراسائٹ کی تشخیص کی جا سکے تاکہ جلد سے جلد علاج ممکن ہو۔ ملیریا پروفیلیکسس، یعنی ملیریا بخار ہونے سے پہلے ادویات کے ذریعے بچاؤ۔ ملیریا پروفیلیکسس ایسے علاقے کے لوگوں کے لیے کی جاتی ہے جہاں ملیریا بخار پھیلا ہوا ہو یا جن لوگوں نے ایسے علاقوں کا سفر کرنا ہو۔ اس مقصد کے لیے کلوروکوئین ہفتے میں 1 بار دی جاتی ہے، جبکہ حاملہ خواتین کو میفلوکوئین ہفتے میں 1 بار دی جاتی ہے۔ ڈاکسی سائیکلین ہفتے میں 7 دن دی جاتی ہے۔ اب آپ کو ملیریا بخار کے حوالے سے پوچھے جانے والے چند اہم سوالات کے جوابات بتاتے ہیں۔ سوال نمبر 1، پلازموڈیم فالسیپیرم سب سے زیادہ خطرناک کیوں ہے؟ پلازموڈیم فالسیپیرم خون کے سرخ خلیوں کی پرانی اور نئی تمام اقسام کو متاثر کرتا ہے۔ یہ متاثرہ خون کے سرخ خلیے چھوٹی کیپلریز کے اندر مائکرو تھرومبائی بناتے ہیں جو ٹیشوز اور اعضاء کو نقصان پہنچاتے ہیں، جن سے اموات واقع ہو سکتی ہیں۔ اسی لیے پلازموڈیم فالسیپیرم سب سے زیادہ خطرناک قسم ہے۔ سوال نمبر 2، کیا ملیریا بخار حاملہ ماں سے بچے میں منتقل ہو سکتا ہے؟ ہاں جی بالکل، ملیریا بخار حاملہ ماں سے بچے میں منتقل ہو سکتا ہے۔ اسے کنجینیٹل ملیریا کہتے ہیں۔ اگر حاملہ خاتون کو حمل کے پہلے 4 ماہ کے دوران ملیریا بخار ہوا ہو تو اس سے بچے میں کنجینیٹل اناملیز کے چانسز بڑھ جاتے ہیں۔ سوال نمبر 3، کیا ملیریا منہ کے لعاب کے ذریعے منتقل ہو سکتا ہے؟ ملیریا بخار خون کے ذریعے منتقل ہوتا ہے، یا تو اینوفیلز ماسکیٹو کے کاٹنے سے یا پھر متاثرہ شخص کے خون کی ٹرانسفیوژن سے۔ سوال نمبر 4، مادہ اینوفیلز مچھر صرف شام یا رات کے وقت کیوں زیادہ کاٹتی ہے؟ مادہ اینوفیلز مچھر سانس میں خارج ہونے والی کاربن ڈائی آکسائڈ اور پاؤں کی بو کی طرف کھینچی چلی جاتی ہے، کیونکہ کاربن ڈائی آکسائڈ اور پاؤں کی بو رات کے وقت زیادہ آسانی سے مادہ اینوفیلز تک پہنچ جاتی ہے، اس لیے یہ مچھر رات کے وقت زیادہ انسانوں کو کاٹتی ہے۔ سوال نمبر 5، ملیریا بخار میں غذا کا کون سا پلان بہتر ہے؟ ملیریا بخار کی صورت میں یہ غذا پلان استعمال کریں۔ نمبر 1، زیادہ سے زیادہ پانی کا استعمال کریں جس میں تازہ جوسز شامل ہوں۔ نمبر 2، کاربوہائیڈریٹس اور پروٹین سے بھرپور غذائیں استعمال کریں جن میں شامل ہیں دالیں، چاول، روٹی، دودھ اور انڈے۔ تازہ پھل اور سبزیاں ملیریا بخار میں بہترین غذا ہیں۔ سوال نمبر 6، پرائماکوئن کی سنگل ڈوز مریض کو کیوں دی جاتی ہے؟ پرائماکوئن کی سنگل ڈوز مریض کو اس لیے دی جاتی ہے کیونکہ یہ گیمیٹوسائٹس کو خون کے اندر ختم کر دیتی ہے، جس سے ملیریا بخار کی مزید منتقلی رک جاتی ہے۔